बारे में सखी पवाल बरी भइल दिलवा हमार विकस बोले गइल जब जब रुमाल उ बांधे कपार में लोफर में नाम आवे सुनी ओकरा बारे में सखी पवाल हाजीपुर वैशाली महाराज रिकॉर्डिंग स्टूडियो महुआ वैशाली। मुहावा में सिगरेट हाथ में बंदूक करे ऊपर लागे सखी गजब के लुकरे चाले वो कर निक लागे चाले वो कर निक लागे आदत खराब खाली पास बाटे लरे में सखी बवाल बरी भइल दिलवा हमार कृष्णा ले गइल जब जब रुमाल बांधे कपार में लोफर में नाम आवे सुनी ओकरा बारे में सखी। महाराज रिकॉर्डिंग स्टूडियो महुआ वैशाली। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। हाँ पता कोनी हम सुभाष जी के खोज के सखी मिलल बा नंबर राइटर हमारो जाके सिंह